अस्सलाम वालेकुम दोस्तों, मैं हूं खालिद मोइन और आप देख रहे हैं अदब व फ़नून नामा। हम एक अदब व फ़नून नामे में सीरीज़ कर रहे हैं उन ख़ास बुज़ुर्गों की, ख़ास बुज़ुर्ग तख्लीक़कारों की जिन्होंने 70 की दिहाई में 60 की भी कुछ दिहाई मिला लें और फिर 80 की दिहाई और उससे आगे भी बहुत नुमायाँ ख़िदमात अंजाम दी शेर व अदब में। कुछ शायर हैं, कुछ नक्काद हैं, कुछ अफसाना निगार हैं, कुछ नॉवलिस्ट हैं। तो मुख्तलिफ़ शोबों में हमारे बुज़ुर्गों ने बहुत गिरां क़दर ख़िदमात अंजाम दी, अपना नाम बनाया, अपना नाम चमकाया और बड़ा सॉलिड, जिसे ठोस काम कहते हैं, वो शेर व अदब में किया। लेकिन बदकिस्मती से बहुत सारी ऐसी शख्सियात हैं जो अपने वक्त में तो बहुत नुमायाँ रहीं और बड़ा उन्होंने नाम कमाया, उनकी किताबें आती रहीं, उनकी किताबों पर गुफ्तगू होती रही, वो शहर की अदबी तकरीबात में शरीक होते रहे, अदबी मबाहिस में हिस्सा लेते रहे। लेकिन जब वो उनकी रहलत हो गई तो आहिस्ता आहिस्ता उनका ज़िक्र कम होता चला गया, बल्कि बाज़ का तो बिल्कुल भी अब कोई नाम नहीं लेता, बावजूद उसके कि उनकी खिदमात और उनका काम अपनी जगह मौजूद है, किताबों की सूरत में, हवालों की सूरत में। लेकिन नौजवान नस्ल उनसे उस तरह वाकिफ़ नहीं है जिस तरह वाकिफ़ उन्हें होना चाहिए। ऐसी ही एक बहुत ज़बरदस्त शख्सियत रही मोहम्मद अली सिद्दीकी। जी हाँ, मोहम्मद अली सिद्दीकी 7 मार्च 1938 को वो अमरोहा में पैदा हुए। अमरोहा वो मरदम खेज़ ख़ित्ता है जहाँ से अदब की बहुत बड़ी शख्सियात ने, फ़नून के मुख्तलिफ़ शोबों की बड़ी शख्सियात ने जन्म लिया। मोहम्मद अली सिद्दीकी भी वहीं पैदा हुए और फिर वो कराची आ गए। उनकी वफ़ात 2013 में हुई। उनका जो इख्तिसास है वो है तनक़ीद। जी हाँ, तनक़ीद उनका इख्तिसास है और उसमें उन्होंने बड़ा नाम कमाया। अंग्रेज़ी अदब में उन्होंने मास्टर्स किया था, फिर मुताला पाकिस्तान में PhD किया और इसी मौजू पर डीलेट भी उन्होंने किया। ये 2 डिग्रियां जो PhD और डीलेट है वो मोहम्मद अली सिद्दीकी सुना है कि वाहिद शख्सियत थे जिन्होंने ये 2 बड़े डिग्रियां बैक वक्त हासिल की हैं। जी हाँ, मोहम्मद अली सिद्दीकी सांवले सलूने, अच्छे भारी भरकम जसीम आदमी थे। मैंने तकरीबात में देखा है उनको, ज़ाती मुलाकातें तो कम हुई। आम तौर पर वो मज़ामीन पढ़ते थे, लिखे हुए मज़ामीन पढ़ते थे और कोई बहुत ज़्यादा मुतासिर कुन सूरत हाल उनकी नहीं होती थी। आवाज़ उनकी भारी होती थी, लेकिन वो देखते थे कागज़ पर और फिर कागज़ पर देखने के बाद वो निगाह बहुत कम उठाते थे। उनकी पेशकश का अंदाज़ भी बहुत ज़्यादा मुतासिर कुन नहीं था, लेकिन कागज़ पर वो चमकते थे। वो तरक्की पसंद तहरीक से उनकी वाबस्तगी थी और बहुत ज़बरदस्त वाबस्तगी थी जो आखिर वक्त तक कायम रही। कराची यूनिवर्सिटी में पाकिस्तान स्टडीज़ से वाबस्ता रहे। उससे पहले सहाफ़त की। डॉन अखबार में एक अंग्रेज़ी का वो कॉलम लिखते थे जो शेर व अदब और कल्चर के हवाले से होता था और बड़ा दकीक कॉलम माना जाता था मोहम्मद अली सिद्दीकी का। फिर उसके बाद वो वहाँ से निकल कर कायद-ए-आज़म एकेडमी के भी कराची यूनिवर्सिटी से निकल कर वहाँ 6 साल डायरेक्टर रहे। उसके अलावा उन्होंने और भी बहुत सारे बड़े ओहदों पे काम किया। अंजुमन तरक्की पसंद मुसन्निफ़ीन के पहले बाज़ाब्ता सदर बने वो। उन्हें हुकूमत पाकिस्तान की जानिब से उनकी अदबी ख़िदमात पर सितारे प्राइड ऑफ परफॉर्मेंस मिला 2003 में और 2010 में सितारे इम्तियाज़ से उन्हें नवाजा गया। उनकी जो तनक़ीदी किताबें हैं वो बहुत ज़बरदस्त हैं। एक बात और भी है कि वो ऐसे तरक्की पसंद नाक़िद थे और शायद ये आखिरी जो नाक़िदीन की सफ़ है तरक्की पसंद मुसन्निफ़ीन की, उसमें मोहम्मद अली सिद्दीकी भी शामिल हैं जिन्हें हर तबके में कबूलियत हासिल रही। जी हाँ,
ہر طبقہ فکر میں ان کو قبولیت حاصل رہی، کیونکہ وہ بہت متوازن آدمی تھے، اپنی تنقید میں بھی، اپنی شخصیت میں بھی، اپنی گفتگو میں بھی۔ عام طور پر مباحث میں حصہ نہیں لیتے تھے، لیکن ساختیات اور پس ساختیات پر انہوں نے ان مباحث میں حصہ لیا، مضامین لکھے، گفتگو کی اور بڑی حد تک کنڈم کیا، کیونکہ ترقی پسندانہ ان کا ایک ذہن تھا۔ ان کی تنقیدی کتابوں میں توازن اور کروچے کی سرگزشت وہ بھی انہوں نے لکھی، بہت معروف ہے۔ 1976 میں نشانات کی کتاب آئی اور بہت مقبول ہوئی۔ 1981 میں کروچے کی سرگزشت 1976 میں آئی تھی۔ اسی طرح اشاریہ ان کے 1994 میں کتاب آئی تنقید کی۔ اس کے علاوہ ادراک 2007 میں ایک جہاد کتاب آئی۔ اس کے علاوہ جو بڑی ادب کی شخصیات ہیں جیسے میر ہیں، غالب ہیں، جوش ہیں، اقبال ہیں، ان پر ان کا ایک الگ سے کام ہے، کتابیں بھی آئیں ان کی۔ محمد علی صدیقی نے ایک طویل وقت گزارا کراچی میں، اور کراچی کے جو نشیب و فراز ہیں شعر و ادب کے، وہ انہوں نے بہت قریب سے دیکھے۔ اس زندگی میں، ادب کی زندگی میں، تنقید کی زندگی میں وہ شامل رہے، اور نئے خیالات، نئی باتیں اور نظریاتی صورتحال کو جوڑ کر انہوں نے ایک بڑی مستحکم صورتحال قائم کی۔ ایک ایسے وقت میں جب کراچی کیا پورے پاکستان اور پورے اردو دنیا میں تنقید کے حوالے سے ایک بڑا خلا نظر آتا ہے، اور بہت کم شخصیات ہیں جن کے اندر ایک معیاری تنقید کا معاملہ ہے۔ ایک ایسے وقت میں محمد علی صدیقی کی طرف ہمیں پلٹ کر دیکھنا چاہیے، ان کی کتابوں سے رجوع کرنا چاہیے، اور دیکھنا چاہیے کہ انہوں نے جو مباحث چھیڑے یا جو مباحث ان سے پہلے موجود تھے، کچھ اور لوگوں نے چھیڑے، اس میں ان کا نقطۂ نظر کیا رہا ہے، اور کس طرح انہوں نے کسی بات کو آگے بڑھایا ہے، کس بات کو رد کیا ہے، اور کس طرح چیزوں کو آپس میں مربوط کیا ہے، اور تنقید ہو، تہذیب ہو، کلچر ہو، اس کو کس طرح آمیز کیا ہے۔ یہ کام کر کے دکھایا ہے محمد علی صدیقی نے، بھرپور انداز میں دکھایا ہے۔ ہمیں ان کی طرف رجوع کرنے کی اشد ضرورت ہے۔ ان کی جو کتابیں آؤٹ آف پرنٹ ہیں ان کو دوبارہ پرنٹ ہونا چاہیے، ان کی جو مضامین کی کتابیں رہ گئی ہیں ان کو پرنٹ ہونا چاہیے، ہمیں دیکھنا چاہیے، ہمیں ان پر بات کرنی چاہیے۔ محمد علی صدیقی پاکستانی ادب میں، اردو ادب میں ایک بہت نمایاں اور اہم شخصیت ہیں جن کو نظر انداز نہیں کیا جا سکتا۔ بس یہیں خالد میں ان کو اجازت دیجیے، اپنا اور اپنے احباب کا خیال رکھیے۔ ادب و فنون نامہ زندہ باد، پاکستان پائندہ باد۔